मुंहिंजो नालो आहे अक्षरा रिजवानी। मां पहिरें दर्जे में पढ़ंदी आहियां। अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदमि हिकु साड़े सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकर नंढड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो, निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो। हथ छणस में छत्ती प्यारी, सिर पे टोपी कारी कारी, सिर पे टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। हुते ॾिखाई वाघू हिकिड़ो, अरे वाघ तनस पुछासी आयो तकिड़ो। बिजलीअ वांगुरु छोकर दौड़ियो, जो के वाघू केस जोड़। हुते ॾिखाई शीर हिकिड़ो, अरे शीर मथो सायो टपने। पर छोकर चालाकी कए, हिकदम लेटी जो धरतीअ ते मथा क्यारी ओ छटिया छतीअ जे मथा टपी पियो। वनी वाघू जे वात में सुख छॾे टोपी आयो। अरे मुंहिंजी छती मुंहिंजी टोपी। ई नज़रो मन वक़्त में न आयो, छोकर नंढड़ो